गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हरि ओम। इमं मे वरुणश्रुधी हवमद्या च मृडय त्वामवस्युरा च के तत्वाजामि ब्रह्मणा वन्दमा नस्तदाशास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हवोद्युरुषग्गु समान आयुः प्रमोखीः त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो अवया शिशिष्ठाः जजिष्ठो वह्नितमाहाशोषुचानो विश्वाद्वे काग्गुसि प्रमुमुग्ध्यस्मत सत्वन्नो अग्ने वमो भवो तीनेदिष्ठो अस्या उखसोऽभ्युष्टौ अवयक्ष्वनो वरुणगोररानो मृडीकग्गु सुहवो न एधि महीमुकुमातर्गो सुव्रतान रेतस्य पत्नीमवसे हुवेम तु विक्षतरामजरन्ति मुरुचिग्गुसु शर्मा नमदितिग्गो सुप्रणीतिम् सुत्रामानं पृथिवीन्द्यामनेहसग्गु सुशर्मानमदितिग्गो सुप्रणीतिम् दैवीन्नावग्गुस्वरित्रामनागसमस्रवन्ती मारुहेमास्वस्तये सुनावमारुहेयमस्रवन्ती मनागसम् शतारित्राग्गुस्वस्तये आनो मित्रावरुणाग्रेतैर्गव्योतिमुक्षतम् मध्वारजाग्गुसि सुक्रतु प्रवाहवासि श्रेतञ्जीवसेन आनो गव्योतिमुक्षतं घृतेन आमाजने श्रवयतञ्जुवानाश्रुतं मे मित्रावरुणा हवेमा शन्नो भवन्तु वाजिनो हवे कुदेवतात मितद्रवाः स्वर्गाः जम्बयन्तो हिम्ब्रेकग्गो रक्षाग्गुसि सनेम्यस्मद्युयवन्नमीवाः वाजे वाजेवतवाजिनो नो दने कुविप्रा अमृता रेतज्ञाः अस्य मध्वाः पिबत मादयध्वन् तृप्ताज तपथिभिर्देवयानैः समिद्धो अग्निः समिधा सुसमिद्धो वरेण्यः गायत्री छन्द इन्द्रियन्त्र्यविर्गौर्वयो ददुः तनून पाच्छुचिव्रतस्तनूपाश्च सरस्वती उष्णीहाच्छन्द इन्द्रियन्दित्यवाड्गौर्वयो ददुः ईडाभिरग्निरीड्यः सोमो देवो अमर्त्याः अनुष्टुप्छन्द इन्द्रिय पञ्चाविर्गौर्वयो ददुः सुबर्हिरग्निः पूखन्वान्नस्तीर्नबर्हिरमर्त्याः बृहति छन्द इन्द्रिय त्रिवत्सो गौर्वयो ददुः दुरो देवीर्दिशो महिर्ब्रह्मा देवो बृहस्पतिः पङ्क्तिश्छन्द इहेन्द्रियन्तुर्जवाड्गौर्वयो ददुः उके जभ्री सुपेशसा विश्वे देवा अमर्त्याः तिष्ठुप्छन्द इहेन्द्रियं पष्ठवाड्गौर्वयो ददुः दैव्या होताराभिकजेन्द्रेण सयुजाजुजा जगति छन्द इन्द्रियमनड्वान् गौर्वयो ददुः तिस्र ईडा सरस्वती भारती मरुतोऽभिषाः विराट्छन्द इहेन्द्रियं धेनुर्गौर्नव्वयो ददुः त्वष्टा तुरीपो अद्भुत इन्द्राग्नि पुष्टिवर्धना द्विपदाच्छन्द इन्द्रियमुक्षा गौर्नव्वयो ददुः शमितानो वनस्पतिः सविता प्रसुवन् भगम्
ककुप्छन्द इहेन्द्रियं पशाव्ये हद्वयो ददुः स्वाहा यज्ञं वरुणः सुक्षत्रो भेखजङ्करत अतिच्छन्दा इन्द्रियं बृहद्रेखभो गौर्वयो ददुः वसन्ते न ऋतुना देवा वसवस्त्रीवृतास्तुताः रतन्तरेण तेजसा हविरिन्द्रेभ्यो ददुः ग्रीक्मेन ऋतुना देवा रुद्रा पञ्चदशे स्तुताः बृहता यशसा बलग्गो हविरिन्द्रेभ्यो ददुः वरेकाभिर्ऋतुनादित्यास्तोमे सप्तदशे स्तुताः वैरूपेण विषौजसा हविरिन्द्रेभ्यो ददुः शारदेन ऋतुना देवा एकविगुक्षरेभवस्तुताः वैराजेन श्रिया श्रियगो हविरिन्द्रेभ्यो ददुः हेमन्तेन ऋतुना देवा स्त्रीनवे मरुतस्तुताः बलेन शक्वरीः सहो हविरिन्द्रेभ्यो ददुः शैशिरेण ऋतुना देवास्त्रयस्त्रिगो क्षेमृतास्तुताः सत्येन रेवतीः क्षत्रगो हविरिन्द्रेभ्यो ददुः होता जक्षत्समिधाग्निमीडस्पदेष्विनेन्द्रगो सरस्वती मजो धूम्रो नगो धूमैः कुवलैर्भेखजं मधुशक्पैर्न तेज इन्द्रियं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षत्तनूनपात् सरस्वतीमविर्मेको न भेखजं पथा मधुमता वरन्नश्विनेन्द्राय वीर्जं वदरैरुपवाका विर्भेखजन्तोक्मभिः पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षन्नराशगो सन्ननग्नहुम्पतिगो सूरया भेखजं मेकाः सरस्वती भीखग्रथो न चन्द्रश्विनोर्वपा इन्द्रस्य वीर्जं वदरे रूपवाकाभिर्भेखजन्तोक्मभिः पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षदीडे गीत आजुबानः सरस्वतीमिन्द्र बलेन वर्धयन्द्रिकवेन गवेन्द्रियमश्विनेन्द्राय भेखजञ्जवैः कर्कन्दुभिर्मधुलाजैर्नमासरं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षद्बरेरुर्नम्रदाभिकङ्ना सत्या भिकजाश्विनाश्वा शिशुमतीभिकग्धेनुः सरस्वतीभिकग्दुह इन्द्र यभेखजं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षद्दूरो दिशः कवक्षो नव्यचस्वति रश्मिभ्यान्न दूरो दिश इन्द्रो नरो दशी दुघे दुहे धेनु सरस्वत्यश्विनेन्द्राय भेखजग्गु शुक्रन्न ज्योतिरिन्द्रियं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षत्सुपेश शोकेन दिवाश्विना समञ्जाते सरस्वत्यात्विकीमिन्द्रे न भेखजगुष्येनो न रजसारिदाश्रिया नमासरं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षद्दैव्या होतार पिकजाश्विनेन्द्रन्न जाग्रे विदिवानक्तन्न भेखजैः शुकग्गो सरस्वती विकक्षीसे न दुह इन्द्रियं पयाः सोमः परिश्रुता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षतिस्रो देवीर्न भेखजन्त्रयस्त्रिदातवो
वसोरूपमिन्द्रे हिरण्ययमश्विनेड न भारती वाचा सरस्वती मह इन्द्र यदुह इन्द्रियं पयाः सोमः परिसृता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षत्सुरेतसमरेखवन्नर्जापसन्त्वष्टारमिन्द्रमश्विना विकजन्न सरस्वती मोजो न ज्योतिरिन्द्रियं ब्रेको न रभसो विकव्यशाः सूरया भेकजगुश्रिया नमासरं पयाः सोमः परिसृता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षद्वनस्पतिगोशमितार्गो शतक्रतुं भीमन्नमन्युगो राजानं व्याघ्रन्नमसाश्विना वामगो सरस्वती भिखगीन्द्रा यदुह इन्द्रियं पयाः सोमः परिसृता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षदग्निस्वाहाज्यस्य स्तोकानाग्स्वाहा मेधसां प्रेतस्वाहाच्छागमश्विभ्याग्स्वाहा मेकगो सरस्वत्यै स्वाहा रेकवमिन्द्र यसिगोहाय सहस इन्द्रियग्स्वाहाग्निन्नभेकजग्स्वाहा सोममिन्द्रियग्स्वाहेन्द्रगो सुत्रामानगो सवितारं वरुणं भिखजां पतिग्स्वाहा वनस्पतिं प्रियं पातु न भेकजग्स्वाहा देवा आज्यपाजुकानो अग्निर्भेखजं पयाः सोमः परिसृता घृतं मधुभ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता यक्षदश्विनौच्छागस्य वपाय मेधसो जुखेताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षत्सरस्वतीं मेघस्य वपाय मेधसो जुखताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षदिन्द्रं रेखवस्य वपाय मेधसो जुखताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षदश्विनौ सरस्वतीमिन्द्रगो सुत्रामानमिमे सोमा सुरामानश्चागैर्नमेखैर्रेखवैः सुताः शकपैर्नतोक्मबिर्लाजैर्महस्वन्तो मदामासरेण परिकृता शुक्राः पयस्वन्तो मृताः प्रस्थिताः मधुश्च्युतस्तानश्विना सरस्वतीन्द्रा सुत्रामावृत्रः जुखन्ताग्गो सौम्यं मधु पिबन्तु मदन्तु व्यन्तु होतर्जज होता यक्षदश्विनौच्छागस्य हविक आत्ता मध्यमध्यतो मेद उद्भृत पुरा द्वे कोव्याः पुरा पौरुके जाग्रे भोगस्तान्नूनङ्घासे अज्रानाञ्जवस प्रथमा नाग्गो सुमच्छरा नाग्गो शतरुद्रियान् अग्निक्वात्तानां पीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणिता शीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानां करदेवमिन्द्रो जुखेताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षत्सरस्वतीं करत एवाश्विना जुखेताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षत्सरस्वतीं मेकस्य हविख आवयदद्यमद्यतो मेद उद्भृत पुरा द्वे कोव्याः पुरा पौरुके जाग्रे भोगसन्नूनङ्घासे अज्रान् जवस प्रथमा नाग्गो सुमच्छरा नाग्गो शतरुद्रियानामग्निक्वात्तान् पीवोपवसनानां पार्श्वतः श्रोणिता शीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तान् करदेवगो सरस्वती जुखताग्गुहवीरे होतर्जज होता यक्षदिन्द्रं रेखवस्य हविक आवयदद्यमद्यतो मेद उद्भृतं पुरा द्वे कोव्याः पुरा पौरुके जाग्रे भोगसन्नूनङ्घासे अज्रान् जवस प्रथमा नाग्गो सुमच्छरा नाग्गो शतरुद्रियान् मग्निक्वात्तानां पीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणिता शीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानां करदेवमिन्द्रो जुखताग्गुहवीरे होतर्जज
होता जक्षद्वनस्पतिमभिः पिष्टतमया रविष्ठया रशनयाधित जत्राश्विनोश्चागस्य हविकाः प्रियादाम निजत्र सरस्वत्यामेकस्य हविका प्रियादामानि जत्रेन्द्रस्य रेकवस्य हविका प्रियादामानि जत्राग्नेः प्रियादाम निजत्र सोमस्य प्रियादामानि जत्रेन्द्रस्य सुत्राम्णाः प्रियादाम निजत्र सवितुः प्रियादाम निजत्र वरुणस्य प्रियादामानि जत्र वनस्पतेः प्रियापाताग्गुसि जत्र देवान् आज्यपानां प्रियादाम निजत्राग्नेरेहोतुः प्रियादाम नितत्रैतान् प्रस्तुत्येवोपावसरक्षद्रभीयस इव कृत्वि करदेवन् देवो वनस्पतिर्जुहताग्गुहविरेहोतर्जज होता यक्षदग्निगुस्विष्टकृतमया दग्निरश्विनोश्चागस्य हविकाः प्रियादामान्यया सरस्वत्यामेकस्य हविकाः प्रियादामान्यया दीन्द्रस्य रेखवस्य हविकाः प्रियादामान्ययाडग्ने प्रियादामान्ययाट्सोमस्य प्रियादामान्यया दीन्द्रस्य सुत्राम्णाः प्रियादामान्ययाट्सवितुः प्रियादामान्ययाड्वरुणस्य प्रियादामान्ययाड्वनस्पतेः प्रिया पाताग्गुस्य याड्देवानामाज्यपान् प्रियादामानि जक्षदग्नेरेहोतुः प्रियादाम निजक्षत्स्वं महिमानम यजतामेज्जायिकाः रेणोतु सो अध्वराजातवेद जुकताग्गुहविरेहोतर्जज देवं वरैः सरस्वती सुदेवमिन्द्रे अश्विना तेजो न चक्षुरक्षोर्वरैः काददुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवीर्द्वारो अश्विनाभिकजेन्द्रे सरस्वती प्राणन्नवीर्जन्नसिद्वारो तदुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवी उकासावश्विना सुत्रामेन्द्रे सरस्वती बलन्नवाचमास्य उकाभ्यां ददुरिन्द्रियं वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देवी जोष्ट्री सरस्वत्यश्विनेन्द्रमवर्धयन् श्रोत्रन्न कर्णयोर्जशो जोष्ट्रीभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देवी ऊर्जाहुति दुगे सुदुगेन्द्रे सरस्वत्यश्विनाभिकजावतः शुक्रन्न ज्योतिस्तनयोराहुति दत्त इन्द्रियं वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देवादेवानाम्भिकजा होताराविन्द्रमश्विना वकट्कारैः सरस्वती त्विकिन्नहृदय मतिगुहोत्रिभ्यां ददुरिन्द्रियं वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देवीस्तिस्रस्तिस्रो देवीरश्विनेडा सरस्वती शुकन्न मध्येनाभ्यामिन्द्राय ददुरिन्द्रियं वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देव इन्द्रो नराशग्गो सस्त्रिवरुता सरस्वत्याश्विभ्यामीयते रथः रेतो न रूपममृतं जनित्रमिन्द्राय त्वष्टा दददिन्द्रिया निवसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देवो देवैर्वनस्पतिर्हिरण्यपर्णो अश्विभ्याग्गु सरस्वत्या सुपिप्पल इन्द्राय पच्यते मधु ओजो न ज्योतिर्रेखभो न वामं वनस्पतिर्नो दददिन्द्रियाणि वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज देवं बर्हिर्वारिति नामध्वरेस्तीर्णमश्विभ्यामूर्णं रदा सरस्वत्यास्यो नमिन्द्रते सदाः ईशायै मन्युग्गो राजानं बर्हिका ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देवो अग्निः स्पृष्टकृद्देवान्यक्षद्यताय तग्गु होताराविन्द्रमश्विनाग्वाचाग्वाचग्गु सरस्वतीमग्निग्गो सोमग्गु स्पृष्टकृत् स्पृष्ट इन्द्रा
सुत्रामा सविता वरुणो भिखगिष्टो देवो वनस्पतिः स्पृष्टा देवा आज्यपाः स्पृष्टो अग्निरग्निनाहोता होत्रे स्पृष्टकृद्यशो न दददिन्द्रियमूर्जमपचितिगुस्वदां वसुवने वसुदे यस्य व्यन्तु जज अग्निमद्य होतारमवृणीतायं जजमानः पचन् भक्ति पचन् पुरोडाशान् बध्नन् श्विभ्याञ्चागग्गु सरस्वत्यै मेकमिन्द्राय रेखवग्गु सुन्वन् श्विभ्याग्गु सरस्वत्या इन्द्र यसूत्राम्ने सुरासोमान् सुपस्था अद्य देवो वनस्पतिरभवदश्विभ्या चागेन सरस्वत्यै मेके नेन्द्राय ऋकवेनाक्षंस्तान्मेदस्ताः प्रतिपचत ग्रेभिकथा विवृदन्त पुरोडाशैरपुरश्विना सरस्वतीन्द्राः सुत्राम सुरासोमां स्वामध्यरेक आरेकेयरेकि नान्नपादव्रणीतायं जजमानो बहुभ्य आसङ्गतेभ्य एकमे देवे कुब्बसुब्बार्जा यक्षत इति ताज देवा देवदानान्यदुस्तान्यस्मा आचशास्व चगुरस्वेकितश्च होतरसि भद्रवाच्या यप्रेकितो मानुकाः सूक्तवाकाय सूक्ता ब्रूहि हरि ओम तेजोसि श्रीवेदपुरुषार्पणमस्तु।